तो जय जोहार संगवारी हो, आप मन के भाई यशु आप मन बर फिर से नवा व्लॉगिंग वीडियो लेके आ गए। तो आशा करथों संगवारी हो कि आप जम्मो झन बढ़िया हो। तो संगवारी हो, हमन बढ़थन। तो हमन निकल गए संगवारी हो बाजार जाए बर। वहाँ के देखेन तो आगू में हमन ला मिल गे दबेली अउ चाउमीन। तो अपन भांचिन में खवाओं चाउमीन अउ दबेली, तो वो तो एकदम खुश हो गए। अब ये टूरी ह गेंगरवा सागी के सबो ले सटर सटर लीलत हवे चम्मच में फोन। अब ये हरे मोर टेसनिन भांची। ओकर बाद हो गया सारा बेटे टुरा मन के आगमन। ये मन तो मोर मुंह ल देखत रहे। अब मोर दोस्त ह मोर संगवारी बर चप्पल लेवत रहिस, तो ओला देख ओकर नाप के चप्पल ल दिखात, ओला देख के टुरा ह खुश हो गया। ओकर बाद चल दिन बर्फ ला खाए बर, तो एक टुरा बर्फ ला कैसे खाथे देख सकथो संगवारी। ओकर बाद मोर भांची मन किहिस ममा गुपचुप खवाना, तो ओमन ला मैं ह गुपचुप खवाए बर निकल गए गुपचुप के ठेला में। तो सारा बेटे टुरा मन पहुंचा के, सब ये टुरा मन ह माल ताड़त रहिस बैठ के अतेक बड़ बाजार में। ये भांचा ह कैमरा में नहीं आव करके शर्मात रहे। तो ये रहिस यार संगवारी हो आप मन बर हमर औरदा गांव के बाजार के सुंदर से दृश्य, एकदम मस्त देख सकथो संगवारी हो। पहली बार बाजार मनाथन लेकिन मस्त मनाथन।